सत प्रकृतिक, सत गही डहरे नू एकता खतरी नम्है दादा चितरंजन उराँव धर्म गुरु गही रूप नू इन्ना गोट्टे राजी नू कुद्दा कुद्दा धर्मन जगाबालदस। इन्ना आदिवासी रूढ़िवादी परंपरा व्यवस्था इंटर पड़हा स्तरीय सरना प्रार्थना सभा नू तमाम हेद्दे गेच्छन ती बरचका एंग्है धरम आयो, धरम बाबा, धरम गुरु और ऑल इंडिया पड़हन ती बरचका एंग्है सरना धरम लम्बियो और एंग्है सात पड़हा सातो पद्दन ता मुड़ा, महतो, पहान, पनभारा, पेल्लो कोटवार, जोंख कोटवार, मुखी पेल्लो, मुखी जोंखस और एंग्है पूर्वी पद्दन ता प्रधान बाबागर और राजी राजी इंटर पड़हा होरमा राजा बगर और इन्ना ही इन्दा कोहा काम गे जे एंग्है सिपाही तमाम सातो पद्दा और इंटर पड़हन ता वॉलंटियर सिपाही और एंग्है इसन इन्ना जितना भी बुद्धिजीवी अयंग बंग, छोटे कोहा, भाई बहिन और मंच नू उक्का एंग्है सात पड़हा गही राजा राहुल मिंज, सात पड़हा अध्यक्ष झरिया उराँव, सात पड़हा सचिव अनिल उराँव, सात पड़हा उपाध्यक्ष सुखदेव उराँव, सात पड़हा कोषाध्यक्ष श्री लखन उराँव, एन्ने तमाम एकासे राजी चलरी, अन्नेम पड़हा चलाबआ गे जे व्यवस्था नू नम्है आलर गही जरूरत रई, ओहदा गही जरूरत रई, आरिन होरमारिन एंग्है सौंसे जियन ती दव बाकदन, ओ लगदन, जय धरम, जय चाला, जय पड़हा। और गेच्छा हेद्देन ती बरचका एंग्है यूट्यूबर भाई और तमाम मंडी अमख़ी जोगाड़ ननू और ई हेद्दे गेच्छन ती एंग्है इन्ना नंग्है धार्मिक सरना किचरी बीसा खतरी इसन दुकान लगबाचका रअनर, आरिन भी और तमाम इन्दा सुंदर नमा गे जे कि सरना गही प्रतीक चिन्ह हिके, जे टेंट हाउस लग्गी रई, साउंड लग्गी रई, लाइट लग्गी रई, आसिन भी बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत बधाई। नया सराय ता दिलीप दासिन और आस गही पूरा टीमन ओंगोन और दव बाकदन। तो इन्ना नंगा गे अख़ना रई कि नंग्है पड़हा व्यवस्था एन्दरा हिके, नाम आदिवासी ने हिकदत, हम आदिवासियों का ताकत क्या है, उसे जानने का जरूरत है। अदिन अख़ना की जरूरत रई कि नंग्है इन्ना पड़हा व्यवस्था ख़ड़ार की दुनियार राजी चलाबआ लगनर। ई पद्दा की व्यवस्थन, अखड़ा की व्यवस्थन ख़ड़ार की इन्ना थाना और पुलिस, ब्लॉक और सीओ और बीडीओ ओक्कर की नम्है हुरमी चीजन तहस नहस नना लगनर। से ले बआ चाहदन, आदिवासी एंग्है कुँड़ुख़ भाइयोर, एकासे नंगा गे गही अगुवाई नंजका रहचस। बाबा कार्तिक उराँवस जल जंगल जमीन के लिए लड़ाई लड़चस। धरती आबा भगवान बिरसा मुंडस एकासे नम्है रोहतासगढ़ ती नंगन बछाबअर की घोड़ा किनारे, नदी किनारे किनारे, सोनपुर ती लेके इन्ना दक्षिणी छोटा नागपुर नू ओन्द्रर की नमन बसाबाचर। सिंदगी दई, कैली दई, चंपू दई, फूलो झानो, इन्ने लेखा नम्है वीर महापुरुषर नम्है मझी नू, नम्है जल जंगल जमीन गे, बाबा वीर बुधु भगत, जतरा टाना भगत, सिद्धू कानू, चांद भैरव, एन्ने महापुरुषर ई आदिवासी खोड़हा नू पैदा मंजकर रहचर। यही आदिवासी का माँ का, यही आदिवासी का माँ के कोख से जन्म लेकर पूरे दुनिया को दिखाया कि हम आदिवासी किसी से कम नहीं है, हम आदिवासी किसी से कमजोर नहीं है। और इन्ना ई जल जंगल जमीनन, इन्ना सुंदर धरतीन बछाबाचर, इदी गे बअदन एन कि नंगन पड़हा व्यवस्था, कुँड़ुख़ खोड़हा नू, नंग्है कुँड़ुख़ पहटा, अखड़ा खोड़हा नू, नमा आदिवासिर गे रअना गही जरूरत रई। नमन इन्ना तहस नहस नना गे, ई आदिवासी समाजन छिन भिन नना गे, पूरे भारत देश नू 4400 संगठन तैयार मंजकी रई। 4400 संगठन सिर्फ आदिवासी समाज नू हमला नना लगी। आ हमलन ती एकासे बछरोत, ई हमलन ने बछाबओ, इदिन नमा गे समझुरना गही जरूरत रई। नाम इन्ना नंग्है मझी तिम जे बनिया हथी लेखा मंजर केरर, पढ़ा लिखर की IAS, IPS, doctor, engineer, lecturer, professor, are गही इन्ना मार हिके, जे नम्है आदिवासी समाज गे इन्ना एन्ने लेखा काम नन्ना गे जरूरत मना लगी। आदिवासी रूढ़िवादी परंपरा व्यवस्थान पुनर्जीवित नना गे, आदिन सरियार जुड़िया गे नमा गे नलख नन्ना गही जरूरत मना लगी। शायद अगर इस व्यवस्था को हमारे बुद्धिजीवीगण 1947 के बाद से भी बचाए रखता, अगर देश आजाद ती पहले नम्है आदिवासिर गही शासन व्यवस्था रहचा, पड़हा व्यवस्था, अदिन समाप्त नना गे नम्है मझी नू लोकतंत्र ओन्द्रर, राजनीतिक बरचा कमजोर नंजर चिच्चर। नंग्है पद्दा चलाबआ गे, हर एक पद्दा नू एकासे थानन चलाबआ गे, दरोगा, हवलदार, एएसआई, सिपाही, एसपी, डीएसपी गही जरूरत मनी, अन्नेम पद्दा गे चलाबआ खतरी, नंग्है पद्दा नू व्यवस्था, मुड़ा, महतो, पहान बाबा, कोटवार बाबा, बनभारा, सुसारी, मुखी पेल्लो, मुखी जोखस, पेल्लो कोटवार, जोख कोटवार, एन्ने व्यवस्था नंग्है पूर्वजर कमचकर रहचर। अदिन नमा गे इन्ना छिन भिन नंजकत, औंगे इन्ना नमा गे जरूरत मना लगी थाना और पुलिस गही। इन्ना अंगा नमा गे जरूरत मना लगी, नंगा गे नन्नर गही खोंड़हा नू काना खतरी। इन्ना नंग्है समाज ती नन्ना खोंड़हा नू काला गे जरूरत मना लगी, तो सिर्फ ई समाज मा जगचकी रहचा, समाज मा जगा लगी, औंगे जरूरत मना लगी। नम्है समाज नू जे व्यवस्था रई, नंग्है पूर्वजर नम्है समाजन, नम्है जतरा सेंदरन, हुरमिन चलाबआ खतरी, एन्ने एन्ने कोहा कोहा प्रोग्राम नना खतरी, नंग्है समाज गे हुरमी पद्दा पद्दा नू 15 से 20 एकड़ जमीन खुर्जी गही रूप नू जमा ननर कुइकर रअनर, जे कि अदिन नमा गे इन्ना सुचारू रूप ती मा चलाबआ लगदत। औंगे इन्ना नमा गे दिक्कत मना लगी। से ले एन बआ चाहदन कि हुरमी पद्दा पद्दा नू जे नम्है शासन व्यवस्थान चलाबआ गे नंग्है पूर्वजर जे 10 गो सदस्य कमअर कुइकर रहचर, जे लॉ एंड ऑर्डर महतो बाबस गुसन रहचा, प्रधानमंत्री राष्ट्रपतिस गही रूप। भारत देश ता पूरे विश्व नू 90 देश नू आदिवासी रअनर, एन्नेम आदिवासी रअनर। से ले नंगा गे भारत देश गही नाम आदिवासी मूल बीज हिकदत, नाम आदिवासी भारत देश गही मालिक हिकदत। और इन्ना नंग्है बिना अनुमति गही नंग्है जल जंगल जमीनन हुरमिन बचते का लगनर और नाम इन्ना एरा लगदत। भारत देश गही आदिवासी नाम इसलिए हिकदत कि स्पष्ट रूप नू इतिहास नू दर्ज रई कि जब 1921 नू दुनिया दावा नना लगिया, सभी लोग दावा करते थे कि भारत देश का हम भी मालिक हैं, लेकिन कैसे? एकासे नीन रअदय मालिक? अदी गही खोज मंजा। 1921 नू जब सिंधु घाटी सभ्यता नू खुदाई मंजा, अस्ता हड्डी उरखिया, डीएनए जांच के केरा, आ दरमियान नू आ वैज्ञानिकस गही डेथ मंजा केरा, जब 1924 नू जस्ट एकासे मलेरिया गही नंग्है सामने जब जांच नन्तादत तो 3-4 दिन नू ख़क्खरी, अन्ने 3 साल गही बाद नू जब डीएनए गही रिपोर्ट बरचा, आद स्पष्ट रूप ती तिंगिया कि भारत देश का जो इस प्रकृति को, इस संस्कृति को और इस धरती को सींचने वाला ये आदिवासी है। जब डीएनए गही जांच नू नम्है द्रविड़ियन जाति गही उरखिया केरा, नाम आदिवासी द्रविड़ियन हिकदत, औंगे इन्ना एन बअदन कि नम्है पूरा भारत देश नम्है हिके, और इन्ना नाम नौकर बनर की, चमचागिरी ननर की, इन्ना पूरा समाजन तहस नहस नना लगदत। से ले एन बाचदन कि जितना भी इन्ना एंग्है पद्दा ता, एंग्है पहाड़ा ता, जितना भी नौकरी चाकरी ननू आलर रअनर, इन्ना आर गे समझ नू बरचा, समाज गही ओर्मर गे जरूरत रई, समाज गही कर्ज ओन्टे ओन्टे आलर गही मइय्याँ रई। आद इन्ना नम्है मदद गही रूप नू, नम्है गने सहयोग गही रूप नू खड़ा मंजर और इवंदा कोहा प्रोग्राम नू सफल नना गे आगे बरचर और पूरा सातो पहाड़न ता जनता और बिगड़ी ननर की अम्मे ती, ख़ेसोन ती लेके, पैसा कौड़ी ती लेके, अलुवा ती, कुबी ती लेके सहयोग ननर की आदिवासी समाजन जगाबअना गही काम नन्नर। से ले इन्ना एंग्है भाईरिन, एंग्है भतीजा बगरिन, एंग्है होरमा आयो बाबारिन, जितना भी इन्ना ई मंच नू, ई कमना खतरी, इन्ना सभा खतरी सहयोग नंजकनर, आरिन बहुत बहुत धन्यवाद चिओन। एन्ने होरमर गे आगे बढ़ना गही जरूरत रई और समाजन बछाबअना गही जरूरत रई। इसलिए कि एकअम ख़ा परदोत, धरती ती कोहा पोल्लोत परदा, समाज ती कोहा पोल्लोत परदा, ई समाज गही होरमर गे जरूरत रई। चाहे दिल्ली बॉम्बे कला, चाहे अमेरिका दुबई कला, लेकिन उन्दुल ई धरती नू, निंग्है पद्दा नू, निंग्है समाज नू, निंगा गे बरना रई। से ले नंगा गे एक एक आलर गे संकल्प होना रई, तैयारी नन्ना रई कि बरना बेड़ा ख़द्दर गे, नंग्है पीढ़ी गे नाम एन्दरा चिअर की कालोत। एकासे नमा गे इन्ना भगवान बिरसा मुंडस, वीर बुधु भगतस अपन यहूदी दान ननर की ई धरती, ई जल जंगल पहाड़न बछाबअर की चिच्चस, अन्ने नंग्है बरना पीढ़ी गे नमा गे भी सोचना गही जरूरत रई। अगर नाम सोचदत कि धन दौलत कमाएंगे, बड़ा बड़ा बिल्डिंग बनाएंगे, मेरा बेटा बेटी को हेलीकॉप्टर में और प्लेन में घुमाएंगे, तो ईद भूल हिके। से ले नमा गे होरमर गे समाज नू बरना रई और समाज गने रअना रई। समाज गही कर्ज और आयो बाबर गही कर्ज नाम इकला हूँ पोल्लदत मुंजा, इकला हूँ पोल्लदत चुकबआ। से ले नंगा गे इन्ना समझरना और सोचना गही जरूरत रई और बरना बेड़ा गे नमा गे होरमर गे एकजुट मन्ना रई। नंग्है पूर्वजर गही स्वशासन व्यवस्था, पड़हा व्यवस्था नू वापस नन्ना रई, जे कि स्पष्ट रूप ती बाचकी रई। 18 अप्रैल 2013 नू कि ना लोकसभा, ना विधानसभा, सबसे बड़ा है ग्राम सभा। इसलिए कि नन्ना नन्ना राजी नू नन्ना नन्ना भाखा बोलदत, तो नन्ना नन्ना सुविधा अनुसार नंग्है पूर्वजर पड़हा कमचकर रअनर, मानकी मुंडा, डोकरो सोहर, माझी परगना, पड़हा, मूली पड़हा, पाना पड़हा, डारा पड़हा, अथा पड़हा, एन्ने सारा चीज नू असुविधा मना लगिया गवर्नमेंट बेगे शक्ति चिआ गे, से ले ओन्टे नामे टूड़ा खतरी गे ग्राम सभा गे नामे चिचकी रई। अगर नमा गे हुरमी पद्दा पद्दा नू इकला ग्राम सभा मजबूत ननोत, नमा गे नेखय हूँ जरूरत मा मनो, एका सरकार गे भी जरूरत मा मनो। नंग्है परा सरकार इकला बरचा, और दुनिया सुधरो चो, नंगा गे एन्ने सोचना की जरूरत रई। इन्ना नमा गे नंग्है मझिन ता प्रधान बाबागर बिना अनुमति ही सरकार ओन्टे भी योजना मा चिई, लेकिन नम्है गलती रई सिर्फ कि नशा, सिर्फ नाम अरखी ओन्दत, सिर्फ नाम उंखदत और सिर्फ नाम नन्नर गही कत्थन मेन्दत और खोज मा नन्दत कि नम्है एन्दरा हिके, औंगे दिक्कत रई। से ले एन बआ चाहोन कि हुरमी पद्दा पद्दा नू कालर की अगर स्वशासन व्यवस्था, अगर कोर्ट कचहरी ती बछरना रई, थाना पुलिस ती बछरना रई, तो हुरमी पद्दा पद्दा नू ग्राम सभा चलाबआ और पड़हा व्यवस्था गने रआ, दुनिया नू इकला हूँ नमन हिलाबआ पोल्लोर। एकासे नम्है आदिवासी समाजरिन अंग्रेजर पोल्लर हिलाबआ। एन्नेम नम्है आदिवासी समाजर ओन्टे ओन्टे भावरो लेखा छतना नू होरमर ओक्का लगियर। लेकिन अदिन इन्ना आदिवासीरिन कमजोर नना गे नम्है मझी नू राजनीति ओन्दरर की भाई भाई नू लड़ता लगनर, गुतनी गुतनी नू लड़ता लगनर, आयो बाबासिन लड़ता लगनर, काका काकीसिन लड़ता लगनर और नमन एकजुट मा मना चा लगनर। से ले एन बआ चाहदन कि हुरमिन दर कूटी नना, हुरमिन ओन तरा किनारे नना और पड़हा व्यवस्था नू बरआ और धरम गही डहरे नू एका। इन्ना इवंदा उल्ला राजी राजी नू कुद्दर की मिलिट्री नू, फौज नू देश की सेवा नना लगियर। तब नाम ख़न्दरदत जब बॉर्डर नू नंग्है मझिन ती पुलिस और फौजीर नमा गे जगनर, तब नाम अमन चैन की नींद होदत। और आ मझिन तिम इन्ना बरअर की समाज ही नलख नना लगनर। सत प्राकृतिक, सत गही डहरे नू एकता खतरी नम्है दादा चितरंजन उराँव धर्म गुरु गही रूप नू इन्ना गोटे राजी नू कुद्दा कुद्दा धर्मन जगाबआलदस। इन्ना नम्है मझी नू नंग्है जितना भी पुलिस फौजी रअनर, नौकरी ननते हुए और रिटायर मनर की समाज की प्रति समर्पित मना गे इसन खड़ा रअनर। तो नंगा गे अक्कु जगना रई, समझना रई, नंगा गे अकेला महसूस मल्ला मन्ना, नंगा गे एन्ने मल्ला समझना कि नम्है आदिवासी की शक्ति मल्ला, नंग्है भाईर, नंग्है होरमर, एंग्है कोहा छोटे होरमा भाईर, पूरा समाज गने इजा गे तैयार रअनर, बस सिर्फ आर गे जरूरत रहचा, डहरे एदुर गही जरूरत रहचा। इन्ना नम्है पड़हा सरकार गही माध्यम ती, नंग्है इन्ना सात पड़हा गही माध्यम ती, जे कि सातो पद्दा एकजुट मंजा और दुनियन इन्ना ओन्टे नामे और चिन्हा चिआ लगी। गोटे राजी नू एन्ने पड़हा गही बिल्ली लघराने का, एन्ने लेखा सोच ओन्दरर की एंग्है जितना भी पड़हा सातो पद्दन ता जितना भी रअनर आरिन बहुत बहुत धन्यवाद चिओन। बहुत सारा प्रोग्राम रई, एंग्है कत्था इकला हूँ मा मुंजरो, एन्देरगे कि एन समाज गे समर्पित रअदन, एंगा गे बहुत सारा बात उइना रई, लेकिन समय अइसन रई कि व्यवस्था हिकौ, इन्नन्ता रूढ़िवादी परंपरा की व्यवस्था, अइय्या नमा गे एकासे उज्जा बिज्जा लग्गत, नम्है पूर्वजर एकासे रआ लगियर, बेचा नना लगियर, अखड़ा कमआ लगियर, औंगे इन्ना ज्यादा मा बओन, लेकिन इन्ना जरूर बओन कि इन्नाम गे छंगती बरचका रअदर, दव लेखा काना रई, जब इसन ता प्रोग्राम मुंजरो होले, और इन्ना इसन ता होरमर गे संकल्प होना रई कि एन इन्नन्ती अपन पद्दा नू कालर की जे सुप्रीम कोर्ट बई, ना लोकसभा ना विधानसभा, सबसे बड़ा है ग्राम सभा। आ ग्राम सभा मजबूत ननोन, एंग्है पहान बाबासिन इज्जत ननोन, एंग्है पाड़ा राजासिन इज्जत ननोन, एंग्है महतो बाबस गही कत्थन मेनोन, एंग्है मुड़ा बाबस गही कत्थन मेनोन, एंग्है सुसारी बाबस गही कत्थन मेनोन, एंग्है पेल्लो कोटवार, जोंख़ कोटवार, मुखी पेल्लो जोंख़, मुखी जोंख़स गही कत्थन मेनोन, एन्ने संकल्प होअर की काना रई।